त्याच दिसा सांजेर तो तांकां सांगा लागलो, आमी उतरोन पलतडी या. ताणें लोकांक थंय सोडून ताका आसले बरीस आपणा बराबर. I naksanu erot, Isus hormi ulla daw nalak nanjas. Ikla ho paap मानन्जस। यीशुस आरेन मानिम धर्म परमेश्वर सी शिक्षा चिच्चस और साथनु बाचस खेखेल राजिन्ता हरमा आलर पापी रहचर और पाप ते छुटकारा खखान की जरूरी रहचर। ढेर आलर तमाय पापन मैन होच्चर और पस्ताप नंजर, लेकिन और आलर एम पापी एकदम बाचर की मैन मा होच्चर और परमेश्वर तरा मा किरियर आर्नो बग्गे धार्मिक और विद्वान और गुरु रहचर। ई धार्मिक गुरु आलर यीशुसिन घृणा नंजर और आसिन कचरिन होच्चर। सिपाहिर यीशुसिन लाउचर, आसी बैनु तुप्पियार और आसी कुक्नु अच्छी मुकुट लगावाचर और आसिन खूब चिढ़ावाचर। यीशुस एंगन एन्ने नंजर बाचस की कभी आरिन विरोध मानंजस और तान भी परिस्थिति ती छुटकारा हक्खागे इच्छा हो मानंजस। यीशुस ये दुष्ट आलारिन तंघामैया एन्ने खराब व्यवहार एनर्गे नाना चिच्चस, कारण इदिम रहचा कि यीशु ख्रिस्टस आलर ही पाप ही कारणे क्रूसनु बलिदान मानागे ई हेखेल राजिनु बारचस। ई नक्शा में देखब यीशु कर परिया में पाप करे आदमी मन के काट कर क्रूस में झुलाए के मारे के नियम रहलक। एक जन रोमी सिपाही यीशु कर हाथ गोड़ में कांटी ठोकलक और क्रूस में झुला देलक। आदमी मन कर पाप कर कारण यीशु ऐसन दुख कष्ट भोगलक। परमेश्वर पिता कहलक यीशु ख्रिस्ट कर क्रूस कर मृत्यु सारा संसार आदमी मन ले पाप कर लगिन बलिदान ही के। यही कारण जुदी हमरे मन हृदय से पाप कर लगिन पछताप करब होले और यीशु के विश्वास करब होले, पाप से मन फिरब होले, हमरे मन कर सब पाप क्षमा कर देवी। का मैं पापी ही क्यों कह के स्वीकार करत ही? का रउरे मन पाप से क्षमा चाहल? परमेश्वर कर वचन में विश्वास करब, वो हमरे कर मुक्तिदाता ही के। काले कि हमरे देखिल ये सब काम हमरे कर लगिन कईर है। ई नक्शा में देखिला यीशु ख्रिस्ट काट कर क्रूस में मरलक। उकर चेला मने उकर शरीर के कबर में रखलाए और कबर के ढोंगा से बंद कर दिलाए। यीशु कर शरीर 3 दिन तलुक कबर में रहलक। मरियम और कई जन जनी मने यीशु कर कबर देखे आलाए। ऊ मने कबर के खुला देखलाए और यीशु कर शरीर वहाँ नहीं रहलक। अचानक ई जनी मन ऊ जगह 2 ठो स्वर्गदूत देखलाए और स्वर्गदूत जनी मन के कहलक, यीशु हिया कबर गढ़ा में नखे, ऊ तो फिर जी उठ गेलक। तोहरे मन हमर पुरखा आदमी के वचन के फिर याद करब। जब शैतान ठो आदम हवा के फुसलालक और पाप में गिरालक, तब ऊ सोचलक कि अब संसार कर मालिक हो गेलो। लेकिन यीशु हमरे कर पाप कर लगिन मरलक और फिर से जी उठलक। इस प्रकार यीशु शैतान ऊपरे विजयी होलक। आप हमरे ऊपरे शैतान कर कोई शक्ति और अधिकार नखे। ई नक्शा में रौरे मन देखला कि यीशु जिंदा हो गेलक। जब यीशु जिंदा होलक तो ढेर आदमी मन उकर चेला हर मन भी देखलाए। एक जन यीशु कर चेला जेकर नाम थोमा रहलक, ऊ कहलक, मैं यीशु जी उठलक कह के विश्वास नहीं करबू जब तक मैं उकर हाथ गोड़ में काटी ठोकल घाव में जब तक अपनी अंगली नहीं ढुकाए के नहीं देखबू तब तलुक यीशु जी उठे के विश्वास नहीं करबू। पाछे खान थोमा यीशु के देखलक, वो यीशु कर हाथ गोड़ में घाव देखलक और कहलक, तोय मोर प्रभु ही किस। तब यीशु जवाब दिलक और कहलक, तोय तो मोके देख के विश्वास कर ले, लेकिन धन्य आदमी मन ऊ मन हिकन जे मोके बिना देखे विश्वास कर रहन। अब ये नक्शा में देखब यीशु जी उठ के इस संसार में 40 दिन तलुक रहलक। वो बहुते आदमी मन के दर्शन देलक। यीशु अपना चेला मन के कहलक, अब मैं अपन बाप जगह जात हूँ। लेकिन रउरे मन सब आदमी मन के सुनाई देवब कि ऊ मन कर पाप कर लगिन मैं क्रूस में बलिदान होलो और मृत्यु के जीत के जी उठलो। अब जे जे मन विश्वास करबाए और मोर हुकुम के मानबाए ऊ मन कर पाप क्षमा हुई और मोर संगे स्वर्ग में बैठक पाबाए। ई नक्शा में रउरे मने देखब कि यीशु चेला मन के छोड़ के स्वर्ग वापस जाते। दुई ठो स्वर्गदूत मने चेला मन के कहलाए यीशु फिर इस दुनिया में आवी। अब ई नक्शा में देखब, जब रउरे मन क्रूस के देखब तब यीशु रउरे मन ले का करलक, ई सब के रउरे मन विचार करा। हमरे सब पापी ही कि यीशु खाली शुद्ध और धर्मी है। यीशु कर मृत्यु कर अर्थ यह ही के हमरे मन कर मोरे ठाव में यीशु प्रभु मोरलक। यीशु हमरे कर पाप कर लगिन दंड भोगलक और मोरलक। जब परमेश्वर हमरे बाटे देखेला और यीशु हमरे कर लगिन खून बहालक से के विचार करेला। यदि हमरे यीशु के विश्वास करब होले हमरे पाप से छुटकारा पाए के धर्मी हुई जाब। का रउरे ई बारे में कोनवे सोचाला? यीशु कर क्रूस कर मृत्यु छोटे ना लगे। यदि रउरे मन उके अविश्वास कर के दूर भगबा होले कोनो दिन यीशु भी रउरे मन से अपना मुख मोड़ देवी। सेहेले आइजे यीशु के विश्वास करा। अब ई नक्शा में देखब, परमेश्वर कर वचन कहेला कि डहर दुई किस्म कर है। एक ठो डहर यीशु ही के तो दूसरा डहर शैतान ही के। शैतान कर डहर चौड़ा है। शैतान बहुत आदमी मन के बहकाए फुसलाए के अपन डहर में ले जाएला। ऊ मने शैतान कर डहर के असल डहर ही के कह के विश्वास करे ना। लेकिन अच्छा से देखा कि ई डहर कर अंत कहाँ हुई। ई शैतान के और साप दुष्ट आत्मा मन के ओहे ठाव में फेंक दिवी। यदि रउरे मन शैतान कर डहर में हिटते रहला होले रउरे मन ओहे खतरनाक ठाव में नाश हुई जबा। अब रउरे मन के यीशु कर डहर कर बारे बताबू। ई डहर सुकड़ू है और ई डहर में कमती आदमी मन विश्वास कर हैं। लेकिन यीशु कर डहर असल डहर ही के और इकर अंत स्वर्ग में खत्म हुई। यदि यीशु कर डहर में हिट के स्वर्ग कर डहर के पीछा करबा होले शैतान कर डहर के छोड़े हुई। यीशु के पीछा करा तब परमेश्वर रउरे मन के पवित्र आत्मा दिवी। पवित्र आत्मा रउरे सांग में के डुरियई और रउरे मन के सहायता करी। रउरे मन यीशु कर डहर में हमेशा हिठे कर लगिन पवित्र आत्मा मदद करी। का रउरे मन यीशु के विश्वास करल? यदि यीशु के विश्वास करब होले तो यीशु परमेश्वर से प्रार्थना बातचीत कर देवी। प्रभु यीशु मैं एक पापी आदमी ही कौन कह के स्वीकार करो थे। तोय मोर पाप कर मजदूरी तीर दिले, तोय क्रूस में मोरले कह के विश्वास करोन। प्रभु यीशु मोके क्षमा कर और मोर।